तुमन गुरु हो, मैं तुंहर चेला। कि तुमन गुरु हो, मैं तुंहर चेला। अउ घूमत हन तुंहर मेला कचाकच भरे, आदे देखत भरे संगवारी, देख ले। कइसे लगत हे? कइसे लगत हे मेला घूमत हन ते? बने लगत हे, भीड़ लगत हे। झूला बाजार टूरा मन हे दे, ये झूलना में। अउ पहले के बार हो गे? झूल डरे भूपेश, झूल डरे। कसम, पहली बार उछरबो करके झूले। कइसे लगत हे मेला होता? अच्छा लगत हे। बढ़िया लगत हे। अच्छा हे यो। देख ले, पहली वाला मिल गए। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, संगवारी हमन जावत हवन मेला। तो चलो संगवारी, आज आप मन ला मेला के फुल मस्ती दिखाथन। संगवारी हो, इधर देख सकत हो, पार्किंग चालू हो चुके हे, यहाँ से अपन देख सकत हो, भीड़ लगत हे। तो संगवारी हो, हमन ह दे मेला में पहुंच चुके हन अउ गाड़ी ला पार्किंग करत हन। पार्किंग में बढ़िया दे, पार्किंग वाला भैया मन लगे हे। पार्किंग कितना रुपया काटा था भैया, कितना रुपया पार्किंग के? हमन 10 रुपया लेथन भाई, ज्यादा नहीं लेथन, गरीब हा, 20 घलो ले लेथन। अच्छा। अरे नहीं, ये 20 किथे तो 10 मान जाथन। शाबाश बेटा। तो बिल्कुल आप मन ह पार्किंग में लगाओ गाड़ी ला। व्यवस्था बनाए में लगे हैं। पार्किंग में रखो गाड़ी ला, काबर कि हाँ, चोरी हो जाथे। चोरी उरी होथे तेकर जिम्मेदारी काकरो नहीं रही, काबर कि लाख रुपया। भैया, आप मन ला सब लोग कहूँ भी मेला में जाता हो तो पार्किंग में रखना चाहिए। और तीरथ भैया के वीडियो ला धकाधक लाइक और सब्सक्राइब। और संगवारी हो, पार्किंग में बिल्कुल गाड़ी लगाहू, काबर कि पार्किंग में लगाना बहुत जरूरी है। आप मन के गाड़ी 1.25 लाख के गाड़ी, लाख के गाड़ी है, 10 रुपये देम काहे जी, 10-20 रुपये के चक्कर में अपन ह गाड़ी बाहर में मत खड़ा करू, पार्किंग में लगाओ। तो चलो आगे ले चलथन आप मन ला। अरे हमन मेला में घुसथन, अब आप मन ला मेला में का पहली खाबो, आप मन ला दिखाथन। हमन ला संगवारी हो धक्का। का खाबे पहली? पूरा धक्का खा धक्का खाबे? भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। तो चलो संगवारी, हमन धक्का खाबो पहली। अभी नहीं खान भाई। अभी धक्का नहीं खान, अभी चल के देखथन धक्का के मिलही कि नहीं मिलही। हमारे यहाँ से भीड़ लग चुके हे दे, सब दुकान वाकान वाला सब लगा हे दे, देख सकते हो अभी। और मेला के भीड़ वहाँ देख सकते हो, लंबा भीड़ अभी तो शुरू होए हे। तो संगवारी देख सकते हो, मेचका मन कूदत हे टिंगिर टिंगिर। कुछ भी। तो संगवारी, हमन जब नान नान रहेन तो साला इसने मन नहीं आ रहिसे, हमन जब बड़े बाढ़ गए तो इसने आगे हमन ला जगह नहीं देवय। भाई, मैं पूछना चाहता हूँ एक बार, मात्र, मात्र एक बार बस। मैं 50 दूँ भाई, तभी बोल रहे थे, बोल ना यार भाई। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? बे, तेरू गुरु। हमर मन के मन करथे कि इसने कूदते नहीं सीखे, लेकिन कूदे नहीं देवय। देख सकते हो, लइका मन बने मजा लेवत हे। ओ, कहीं थका मैं तो। ये दे। ओ, मेरी जान। चलो संगवारी हो, हमन ला तो चघन नहीं देन किथे। अउ दिखाथन मेला में का का हवय। कुछ भजिया। संगवारी हो, हमन ह सबके बाजा बजाए बर आहन। अच्छा। ये नगाड़ा बाजा हे, नगाड़ा बाजा हे। मतलब बताथन का का रेट में मिलत हे, के रुपया तेला। बड़े छोटे सब साइज के। कितना रुपया ये वाला, छोटे वाला? 130। और ये बड़े हे? 600। और बड़े मन हे? 2500। तो संगवारी ऐसे रेट के हे, मस्त आप मन ला। अउ दिखाथन नगाड़ा वाला आहे दीदी। ये बार नगाड़े संगवारी बड़े छोटे सब साइज में हे। भाई तीरथ भाई ह बाजा बजाथे। वाह, वाह, सीखे भाई, सीखे भाई, तीरथ सीखे। पूरा बहुत मजा करे यार बाजा बजाए में। और फ्री में घलक बजा मिली संगवारी बाजा हमन ला। तो संगवारी देख सकते हो, फुग्गा वाला ना पूरा उड़ा उड़ा के रखे, फुग्गा ला बेचत हे बढ़िया। दे देख सकते हो, दिल विल बेचात हे, खिलौने विलौने बिक्कट बेचात हे। गाँव वाला मत नान मेरे दादा, वायरल हो जी। ये सब हमर गाँव वाला भाई मन घूमत हे। हाँ, हाँ, वो भाई बाहर वाला भाई मन सब घूमत हे। दे, ये दे, अंगूर बेचात हे, अंगूर, अंगूर, चना बूट हे, चना बूट में, चना बूट में, के रुपया 5 के 10, 10 के 2, 10 के 4, 10 के 4 चना बूट। कुछ भी। के रुपया? फ्री में देना था। संगवारी देती बैग मन टंगा हे, फ्री में नहीं देवत, फिर पैसा लगही। बाबू की बेटा। और ये भाई मन आए थे घुमाथे मेला, कैसे लगत हे घूमे, मजा आथे? मजा आथे, हाँ मेरी जान। तो चलो संगवारी, आगे दिखाथन मेला कैसे माहौल बने हे। अंदर में घुस चुके हैं ना, वैती माहौल देख सकता हो, कितना खचखच ले भरा है मेला। ये पोपो पोपो करत हे निपोरा। पोप, पोप। और एती देख सकते हो माहौल कितना कचकच भरा है, जगह नहीं है, पाँव माढ़ाए बर जगह नहीं है, हल्का भीड़ लगे है। एती देख सकते हो चाउमीन है, छत्तीसगढ़िया चाट भंडार सब लगे लगे हे। एती मिठाई उठाई बेचात हे, सब बढ़िया जी, मजा में बेचारा है। अउ एती सब दुकान वकान देख सकत हा, लगे जबरदस्त हे। चाट, चाट। एती चाटना हे त एती चाट सकत हा एदे। अउ चाउमीन हे। चाटबे रे? नहीं खा, चल त आगे चल। आगे चाट वाला सब लगे रही हे। ये देती हे आइसक्रीम हे। अउ आगे वो दिखाथन संगवारी हो। संगवारी हो, आगे में। आगे में का हे का? परिवार करा भीड़ चलत हे, देख सकत हो, अलकरहा यहाँ दे कच्ची ले भीड़ हे। अलकरहा भीड़ हे संगवारी, कोच कोच ले। अउ यहाँ दे मन अब्बड़ से पहुँचे हे। कैसे लगत हे मेला ह त? अच्छा लगत हे। कैसे लगत हे? अच्छा हे। जय जोहार संगवारी हो। देख ले, पहली वाला मिल गए। हमारे सर हे, जो कि हमारे सर हे, हिंदी वाला बहुत ही बढ़िया पढ़ाते सर हे, हमारे गाँव मेला घूमे ला हे। संगवारी हमारे सर हे, जो कि हमारा पढ़ाए। और सब बढ़िया सर। संगवारी मेला कचाकच भरे, वहाँ दे कचाकच भरे संगवारी देख ले। कैसे लगत हे? कैसे लगत हे मेला घूमत हन ते? बने लगत हे, भीड़ लगत हे। हमला तो भीड़ लगत संगवारी, हमला बढ़िया लगत हे। तो चलो आगे दिखाथन हमला। आगे तो अउ दिखाथन मेला के सीन कैसे हे, पूरा नजारा यहाँ के दिखाथन आप मन ला। चलत हे खेल, का खेल हे भैया? ये हे पैसा वाला खेल। पैसा पाव कहाथे, रिंग में पैसा फंसाना हे। तो कोन फंसाही देखथन, फंसा पाही कि नहीं फंसा। चल जी फंसा, चल चल तो फंसा दे। 50 ला फंसावे, 50 ला। 50 ला लगा दे, 50 ला। 50 ला एक नंबर। ये 10 के चक्कर में गिस यार। चल, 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 जल्दी जा। नहीं आते, नहीं ऐसे। चल, जल्दी चल, चल। नहीं फंसा संगवारी हो। के रुपया के ले रहे रिंग? ये हाँ, 10 रुपया के ले रहे हो। फंसिस हे का का? नहीं फंसिस भाई, का करो, गरीब आदमी बूड़ गया मैं। रात में निकाल देते हैं, गुटखा खा के देते भाई, मन भर जाते। तो संगवारी हो, का कर 10 रुपया। एक से एक कपड़ा दे, देख सकत हो। एक से एक कपड़ा बेचावत हे डारे। कपड़ा दिखत हे। रंग बिरंग के कपड़ा बेचावत हे, कपड़ा मार्केट हे डाहर के। एक से एक रुमाल। का लेबे संगवारी, चड्डी, चड्डी लेबे। कुछ भी। देख सकत हो, झुलना कटकटाल डाले हे। देख संगवारी हो, आइल डाले हे। कटकटाल डाले हे। डाले। कटकटाल डाले। झूलही कि नहीं झूल पाही तो देखते रह अभी। संगवारी, संगवारी, अभी ठीक है बात है। संगवारी हो, हमर दोस्त मन आगे कहीं मस्ती करे बर, देख लो संगवारी हो। तुमन गुरु हो, मैं तुहर चेला। बाबा, बाबा। तुमन गुरु हो, मैं तुहर चेला। बाबा, बाबा। अउ घूमत हन तुहर अकोला मेला। संगवारी, अकोला मेला घूमत हन, फुल बकल, फुल मस्ती हे। झूला झूले बर जात रमन हे दे, ये झूलना में। अउ के बार हो गए? झूल डरे भूपेश? झूल डरबे? कसम, पहली बार उछरबो करके झूले। तो संगवारी, जे नहीं झूले तेन बिल्कुल मत झूले, काबर डबो नहीं झूला। अभी झूलना चाहते, देखते हैं झूल पाए कि नहीं झूल पाए। कैसे करते रे? ए, कैसे लगत हे? के जान ले ली, तैसे लगत गा, ले। ये वाला लुटैया मन हे। अरे, आ गया, आओ, घुसथन एती, माहौल अंदर के देखथन। चला, चला, जल्दी चला भैया। हाँ, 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 चलो भाई। संगवारी मन हे। कैसे लगत हे मेला ह त? बहुत अच्छा लगत हे, एक नंबर। कैसे लगत गा? ठीक लगत हे। कौन का करा? अकोला के। का करा? आगे वो अपन दिखाथन संगवारी हो। आगे के माहौल ला। नरेश सरकार, पूरा अभी नरेश सरकार घुमाही। पूरा माहौल अभी जमे अभी। 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। सड़क में 10 रुपया। आगे 10 रुपया। हाँ, 10 रुपया है। टमाटर। टमाटर। हाँ, मेरी जान। कुछ भी। ए, जलेबी ठंडा हे। तवा गरम हे। सब अपन अपन घुमात रहे भैया। सब अपन अपन ला घुमात हे, हमन के मालेच नहीं हे। अच्छा। संगी मन लगाथन गा मन। मालेच नहीं हे। ये अपन अपन बर खोजत हे टुरा। मिलिस ते का यार? नहीं मिले संगवारी, हमन खोजत। चार झन। चार झन। संगवारी फ्री में, फ्री में, फ्री में। फ्री में का है? फोटो खिंचवा सकत हो अपन अपन। अच्छा। अंगूर फ्री में। अंगूर ले ले, 10 रुपया पाव। कुछ भी। 25 रुपया। 10 रुपया संतरा है। सस्ता है। फ्री में, फ्री में। अबे ग्राहक ला भगा दे ओकर तू। हाँ ना। ये डाउन है, डाउन है, ग्रुप के डाउनर है। ये रहा डाउन। सबसे ज्यादा ना सेटिंग मोरे जगह। अच्छा। तभो ले कोई झन ला नहीं लाते हैं मेला में, कोई झन घुमा नहीं लात। सब झन सोमनाथ गे ना। अच्छा। या नवा सेटिंग करना है। शाबाश बेटा। अच्छा, ठीक है, का खावत हे मन हा? देख के खाओ भाई। हाँ, हाँ, का खाता? देख के खाओ भाई, देख के। मिर्ची भाजिया। देख के खाओ, मिर्ची के भरभराही। अकेला अकेला खा संगवारी मन नहीं। ओए, ओए, धुआं, धुआं, धुआं। प्यार हो गए रे। ओए। तो बोला प्यार हो गया, इसे कहा थे। हाँ। सनसनी केस मिले हैं। तो संगवारी हो, ये भूषण भाई हरा। हाँ भाई, जय राम, जय राम, जय छत्तीसगढ़। मोरो एक ठो यूट्यूब में चैनल बनात हँव, बहुत सपोर्ट करू। हाँ, सपोर्ट करू। और इसलिए आगे चल के ये दे मेर संगवारी देख सकते हो, मस्त मस्त बेचात हे। पतली कमरिया बोले। पतली कमरिया बोले। चलो, चलो, आगे चलो, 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 चलो। ये रे। कौन से दुकान? लड़की मन की दुकान। सब अरे उड़त हे दिल मन हा। दिल हा उड़ा गे। अच्छा। अरे मैं देखता दुकान लगे बढ़िया हे। ये गन्ना रस, गन्ना पिए बर आगे सब झन टुरा मन हे हमार। सब गन्ना पिए, गन्ना रस। पीबो ना? चलो। भैया, 15 गिलास देबे गा। हमारा पिया था गन्ना रस। गन्ना रस। तो संगवारी हे, मेर फोटो वोटो चला था, बिल्कुल हे, चाट वाट लेना हे, चाउमीन वाउमीन खाना था। चाट वाले। गरम, गरम, गरम। मनीष भाई मिले अपन गैंग के साथ, मनीष भाई। तो संगवारी हे, इतनी हेलो लाइट वाइट जला देते। सब घुमात हे भाई मन हा, कैसे लगत हे बताही। मजा आवत हे। मजा आवत संगवारी हो। मजा आवत हे, एती ओती देखत देखत घुमा सब झन हा। इससे हो कहीं अच्छा नहीं मिलेगा। एती पूरा हेलोजन लाइट जलवा के कैमरा चालू करी के भूपेश भैया। भूपेश बघेल हे रे, भूपेश बघेल हमार। पूरा चकाचक कर दूंगा, चकाचक। मारो दी करो, मारो दी करो। पूरा मड़ई मेला चकाचक करूंगा अभी। चश्मा। वसूली चलत, वसूली चलत डारे दे। कतना रुपये लेथो गा? भाई देख देख के लेथन भाई, 100-50 धंधा देख। वो दे, 100-50 धंधा देख के लेवत हे। हर माल 40 में देख लो। डौकी पर घूम ले लेगा। जबर जबर हे, जबर जबर हे। कई मस्त मस्त लगत हे। हर माल 40। हाव कहाथे दे। आवा जल्दी लेवा। हमारे मेर बेचात हे देख खजाना। ये तो पूरा लगे खूब खजाना। प्रेम खजूर हे, पेठा हे, जलेबी हे। कैसे रुपया पाव भैया? 30 रुपया। सब हा? सब 30 रुपया। 30 रुपया पाव में, अब ये 30 रुपया पाव में बढ़िया, ये दरी थोकन बने हे। हर माल 30। तो हर माल 30 हे जिगर। वो आगे दिखाता ना। ओके, ठीक है। बहुत बड़े जलेबी संगवारी। अब ये का जलेबी बड़े बड़े। अब मिली का, मिली? नहीं है। ऐसने बड़े जलेबी चाहिए, बड़े जलेबी। बड़े जलेबी चाहिए। नहीं, एक हाथ का, नहीं, एक हाथ है। एक थाली खाबो का, खा ले। खा ले का हाथ है, खा ले का हाथ है, दीदी है। के रुपया है? के रुपया है? ऐसने टांगे वाला रे के हमन लेबो की का रे? थंबनेल में यही रहना चाहिए, थंबनेल में। हाँ, ठीक है, तोरे ठेला बनवाबो अब। संगवारी हो नहीं मिलिस हे। तो संगवारी हो, ये तो मैंने गुपचुप हमारा लूटत हे। हाँ, वाला गुपचुप में लूटत हे दे। तो कौन टारे गुपचुप वाला देखथन? काका। कहाँ है का? वो अरे हाँ, hero, hero, hero. Hero, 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 hero. वो गुपचुप वाला देखथन, गुपचुप खाना कहाथे। कौन कोती? हाँ, हाँ, हमार गाँव हीरो। कति गुपचुप हे ता? तो संगवारी, अभी गुपचुप खवात हे, मान ला अभी गुपचुप खाए के संग रहत हे। पूरा शहर।